वो जगदीशर का छोरा खोया, उननै रिपोर्ट लिखवाई। पुलिस आळां नै 20-30 हजार रुपये ले लिए अर उनका छोरा कुणसा टोह दिया। मन्नै सुण्या है जिकरा गाम में अपणी निशा भाजगी। अरे, के कहण लाग रहा है? तू बोल भी किस तरह सकै मेरी बेटी के बारे में न्यू? निशा! आरपी देसी रिकॉर्ड। के कह्या डॉक्टर नै? के कह्या था डॉक्टर? फेर वो एक हफ्ते की दवाई दे दी। हो के रह्या है बाबू कै, तम बतांदे भी कोनी मन्नै। बीमार है यार, तन्नै बेरा उम्र के हिसाब से, तन्नै बेरा बीमार है, मतलब बीमार है आदमी यार। और के बीमारी होती? या दवाई तीन टाइम देणी है, एक एक चम्मच दिन में जरूर किमे न किमे खुआणा है, न्यू नी कदे खाली पेट दे दो। और ये दवाई है चार, एक एक देणी है। इसनै तो इसके में पड़ा रहण दे। किमे बीमारी भी होगी, मन्नै तो बेरा है, तम किमे किमे लुकोओ हो मेरे तै। बावली, तेरे तै के लुकोवां तै? तू न्यू सै कोनी किते घर तै बाहर की सै, अक भाई किते आपां चोरी डाका मार के ल्या रहे हैं, बात तेरे तै लुकोण देवां। बीमार सै बाबू, उम्र का तन्नै बेरा है खूब दाऊं। डॉक्टर एक ए बात कहै, दवाई ले लो ठीक रहेगा, दवाई ले लो ठीक रहेगा, नहीं तो बापू का गर्मी बण जाए। हफ्ता आळे दिन जाओ हो, झोला भर के ल्याओ हो, बाबू का जी कोनी ओटदा दवाई लेण नै, क्यों धक्का कर रहे हो तम? दवाई बहुत जरूरी है बाबू खातर, दवाई नहीं ली नै तो मेरी जान निराश हो जाएंगे, क्योंकि बाबू खाट में बैठ गया तो मैं आधा हो जाऊंगा। अर रही बात तू पूछै है तो कदे न कदे मौका आण दे, टेम आण दे, तन्नै जरूर बताऊंगा कि मेरा बाबू बीमार क्यों है। और वो टेम घड़ी आण दे, सारी बात बताऊंगा तन्नै। इतना बाबू का ध्यान रखणा तन्नै। अपणी ओड़ तै 1% भी कोई गलती नहीं होणी चाहिए, ना दवाई देण के टेम में, ना रोटियां में, ना कहीं और में। बाबू घर तै बाहर नहीं जाण देणा एकला किते भी, क्योंकि गर्मी बण जाए, चक्कर खा के पड़ जाएगा ना काम का। ठीक है? ले, रोटी राटी बणा ले। माँ। हाँ बेटा। ले, उसनै इंजन तो ठीक करवाया हूँ कड़िया पे। हाँ। कड़िया न्यू कहे फिल्टर चेंज होंगे दोनों। फिर? फिर के थी, तड़के लेण पड़ेंगे तो शाम जाके। तो ल्या बेटा, बाट क्यां की देखै सै? चल जांगा। बाबू कित गया? बेटा, वो तेरा काका सुरेंद्र आ रहा था अर वो बैठे बतलावैं थे, माले बतलावैं सैं। वो तो चल्या गया, पाछै बेरा ना के बाग बाग कर रहा था वो। मैं तो चली गई पाणी घालण खातर बाल्टी ल्याण नै, पाया ही कोन्या मन्नै तो आई जब। माँ, मन्नै कितनी बार कह राखी है, बाबू नै घर तै बाहर एकला मत जाण दिया करो, पर थारा तो न्यू रहै, थारा काम जरूरी हो है। उस आदमी की तन्नै चिंता है कोनी कदी भी। बेटा, चिंता तो सै। अच्छा, मन्नै न्यू बता, बाग में कोई नया माली आया सै के? वो जिकरा करै था तेरा काका, के बेरा उस्से कै गेल गया हो? माँ, 10 दिन हो गए माली नै तो आए। फिर? फिर के थी? थामनै चिंता सै के? बेटा, फिर के बताऊं मैं? इब सारा दिन उसकै क्यूकर गेल लागी रहूं मैं? माँ, घर नै तो चिंता राख सको हो। के हो गया? बाबू लिकड़ गया। के बेरा बेटी कित ओड़ मैं जाऊं, मन्नै बेरा है पक्का बाग में पाऊंगा, अर जै बाग में चल्या गया होगा ना, तो देख ली वही हालत फेर पाओगी। बेटा, संभालिए उसनै, जा फिर। मैं भी चालूं के? ना, मैं देख आऊंगा। कौन सी हालत? के हो ज्या बाबू कै बाग में जांदे? इसी के चीज है बाग में? ए बेटी, इसी कोई बात कोन्या। तन्नै बेरा सै, बाग में जाए पीछे कोई पेड़ पौधा सूखा पा गया ना, उस्से की भड़क ले लेगा अर फेर आड़ै आके करेगा मुंह ऊपर तली। माँ, किते धूप, किते छाया, जै 1000 पेड्यां में तै एक आधा सूख भी गया, तो के चिंता करणी? अर वा बात, खुद की हालत इतनी खराब कर ले फेर बाबू। ए बेटी, बावळा हो रह्या सै यो तो, दिमाग नाम की चीज तो सै कोन्या। अर जा कर ले काम तू। ठीक। ले आवेगा छोरा जाकै नै, बाग में गया मन्नै लागै वो। बाबू! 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 राहुल, आइए एक बार। आइए। हाँ, राहुल। बाबू नै पकड़ भाई। ले, ऊपर ले। ले, ले। पर लो, पर लो, घूम। बाबू, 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 पां मसल लिए साले देख। बाबू, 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 बाबू। कोई नहीं बाबू। बाबू, कोई कोनी। बाबू, कोई कोनी, कोई कोनी, कोई कोनी बाबू। बाबू, कोई कोनी, कोई कोनी, कोई कोनी। अजय हूँ, अजय। अजय, बाबू, के हो गया? के हो गया? निशा से। के हो गया? कोनी, कोनी निशा बाबू, मरगी, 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 कोनी बाबू, बाबू ना, गई, गई, कोनी, कोनी बाबू। अजय। बाबू, ना बाबू, ना, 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 मैं हूँ तेरा बेटा, बस मैं हूँ, और कोई कोनी, मैं हूँ बस। कोई कोनी, मैं हूँ। ना बाबू। भाई अजय, मैं चालूं, मेरी नहर आली नाका छूट गया। ठीक है भाई, धन्यवाद तेरा। बाबू, शांत हो जा बाबू। कुछ भी कोनी। के बात हुई? बात के हुई? मैं यार तेरे साथ। तेरा बेटा हूँ ना। मैं हूँ ना बाबू। सब खत्म। किमे खत्म ना है बाबू, मैं हूँ तेरे साथ। के खत्म हो गया? किमे ना होया बाबू। बाबू बीज रहा है, आप भी बीज रहे हो। के हो गया, बता तो दो। बताई थी बीमार यार, चक्कर आ गया यार। मैं न्यू कह्या करूँ, तमने घर तै बाहर मत जाण दिया करो यार बाबू ने। कुछ कोनी कहूंगा। ईब तो बता दे, के हो रहा बाबू के? मैं कोनी भाई, पहले घर ने देख, चल बाबू, चल बाबू। ठीक सै बाबू? बाबू, अरे। चल बाबू, आराम चालिए बाबू। ध्यान तै पकड़ लियो। ना, मैं पकड़ लियो तो। मैं न्यू कह्या करूँ तमने, बाबू ने एकला मत भेज्या करो तुम। तो मन्ने के बेरा था, मैं तो लत्ते सुखाण गई थी। घर की चाची होए पाछै है ना, यो भी आलकस हो जा है। थोड़ा थोड़ा पीस लिया। आटा भी रह ना रहा। इब तो लाइट आ रही सै, तौले ही कर पीसणा और घाल दी, चला दी चाकी। देखे ना निशा, ये काम माँ करया करती। अर तन्ने तो कदे न्यू भी ना सोची थी, अर तन्ने कदे घर का काम करना पड़ेगा। बेटी नी, बेटे की ढाल राख्या करते तन्ने। अर तू क्यूकर उनकै ठोकर मार के आगी? तन्ने एक बार भी न्यू ना बताई अक माँ, मन्ने ब्याह करणा है, अक मन्ने कोई पसंद सै, अक तम मेरा ब्याह कर दो। के सोचते होंगे वो? पर के करूं, मेरी भी मजबूरी थी। मेरा जी तो बहुत करे है कि माँ ने फेट लूं, पर जाऊं किस मुंह तै? मैंने तो गलती इतनी बड़ी कर दी, मैं तो गाम के कान्या मुंह भी ना कर सकती। अर जब मैं चली भी गई, के मन्ने घर के माफ कर देंगे? हे भगवान, के करूं, समझ में ना आता। गलती तो मन्ने कर राखी है, मन्ने इस बात का पछतावा सै। मन्ने मेरे माँ बाबू की भी बहुत याद आवे। अक उनकै एक इकलौती मैं ही थी। अर इब उनका कौन ध्यान रखता होगा, उन्हें कौन संभालता होगा? के करूं? आज आ लेण दे, बात करूंगी। अर निशा, माँ बाप सै वे, माफ तो कर देंगे, पर तू है ना, बहुत खुदगर्ज निकली। तन्ने अपनी खुशी खातर वे दोनों अकेले छोड़ दिए। तन्ने एक बार भी न्यू ना सोच्या, अक तेरे जाए पाछे इन्हें संभालणिया कोए कोनी। माए, माँ। अरे क्या हो गया? आड़े लिटा दूं। बस बाबू। क्या हो गया तेरे बाबू का? हाँ? चक्कर आगे, उड़े नहर में पड़ गया। वो शुक्र से मैं गैल दो एक कदम पीछे था, भाजा भाजा गया हूँ जब। लागी तो ना? सारा गाम ने मारूं। किसने मारेगा तू? हैं? मर गई निशा। कौन बाबू, बाबू, कोई कोनी, मैं हूँ तेरे पे। बता। माँ, या निशा कौन है? ए, कोई कोन्या। के हो गया? बैठ जा आराम तै। तू के लेण गया था बाग में, बता? वो संभाल नहीं रहा माली, फिर भी जागा भाज्या। मैं तो चुप सूं, ये जूती काढ अर लेट आड़े। सारा भीज्या पड़्या है, बता देखिए। अरे लत्ते ल्या दे तेरे बाबू के, बदल दे। जड्डा और चढ़ रहा है इसका तो, काढ ये जूती। के हो गया? देख पड़ेगी तू भी, आराम तै चाल्या कर तू भी। मेरा ना आज का दिन ए बुरा सै के? अरे बात सुन, बाबू का अगर कदे भी निशा नाम मत लिए। बाबू ने इस्से नाम तै एलर्जी है। मेरा बाबू सिर्फ इस्से बात की मारी बीमार है। क्यों है, है कौन या निशा? तेरे तै आज एक बात फेर कहूं मैं, अगर बाबू ने जिंदा राखणा चाहवां आपां, तो इस नाम भूल जा, कत्ती भूल जा इस नाम ने। तेरे तै उस दिन एक बात कही थी, टेम आण दे, तन्ने बात बताऊंगा पूरी कती। यो नाम कोनी निशा, ये पूरी एक इतनी लंबी गहरी कहाणी है, अक तन्ने समझण में टेम लागेगा, तसल्ली तै बताऊंगा। तो यो कद आओगा यो टेम? बस आण आला है बस, इतनी याद राखिए, तन्ने बाबू का ना कदे निशा का नाम लेणा है। कोई निशा का जिक्र आ जा, माँ कर दे, कोई पड़ोसी कर दे या कोई भी कर दे, तो के तो उस बात ने काट दे। ठीक। और नहीं तो उसे टाइम उड़े तै बात ने कट करके लिकड़ जाए सीधी। ठीक। बाबू का, और डॉक्टर ने न्यू कह राखी है, इस निशा नाम का कारण मेरा बाबू मर भी सके है, मन्ने मेरा बाबू बचा के राखणा है। थोड़ी बहुत तो बता द्यो, कौन है या निशा, के कहानी चाल रही है, इतनी हालत खराब हो रही बाबू की। स्याणी, टेम आण दे, सब किमे बताऊंगा। अर वा कहावत सुणी है तन्ने, टेम तै पहले अर भाग्य तै ज्यादा किसे ने किमे नहीं मिल्या करदा। चल ठीक सै, तेरा जी करे उस दिन बता दिए। चल खड़्या हो ले, सारा भीज रहा है, लत्ते बदल ले, चल। और देख, बाबू के भी दे दे। या देखो, रुक्का मार ले बाबू। चल। इतने दिन हो गए मन्ने आई ने, या निशा है कौन है? घर में कोई नी, कुणबा में कोई नी, दूर दूर लग रिश्तेदारियां में भी कोनी कोई। अर बेरा नी बाबू का इसा के हो रहा है, ना यो मन्ने बताणा चाहंदा। रोज हर दिन एक नया पन्ना खुल के स्यामी आवे। बेरा तो पाड़ना पड़ेगा, इस बात की जड़ लग तो पहुंचना ही पड़ेगा, नहीं तो के बेरा किस दिन के हो जे, के बेरा बाबू ने खो द्यां हम, उससे पहला पता लगाना पड़ेगा। माँ। हाँ। सब्जी के बनाऊं? बेटी, किमे बना ले, घिया धरी, तोरी धरी। मैं बाबू खातर। तेरा बाबू तो तोरी ए खा कर राजी सै। अच्छा। हाँ, और बना लिए। आई माँ। हाँ। मैं तो रोज पूछ पूछ छिक ल्यूँ हूँ, ये कौन है या निशा? ये थारा बेटा नू कहे टाइम आण पे बताऊंगा, कद बताऊंगा? निशा? तन्ने किसने बता दी? कल मेरे बाबू कहो था रे, बोले कि निशा मरगी, लाडू बनावांगे। ये बावला हो रहा सै यो, इसका दिमाग में कोन्या रहंदी बात। ये दवाई चाल रहा सै ना, घूम जा सै खोपड़ी, केरा किसका नाम ले दे सै। अर निशा अपना कौन सै, चार आदमी सां आपां, हैं? माँ, वा बात तो मन्ने भी दिखे है, आपां चार आदमी हाँ। फिर थारा बेटा नू कहण लाग रहा है, अक निशा नाम की बहुत लंबी कहानी है, अर कुया टाइम आण पे बताऊंगा। इसा ए तो तेरा बाबू पागल, अर इसा ए मेरा बेटा पागल। बेबे, मन्ने तो इस कहानी का बेरा कोन्या, अर जो उसने बेरा हो, तो बूझ लिए। बेरा नहीं माँ, बेरा कोनी, अक बताना चाहते कोनी। रोटी बनाऊं मैं। बावली होगी तू भी इनका पाछे। बेटी, कहानी तो या बहुत लंबी सै, पर बतावां क्यूकर, बताण जोगे छोड़ तो ना राखी। बेरा ना कड़े गई, बर्तनां ने मैं ही धो ल्यूं। बेचारी एकली दुखी पाई रह सारा दिन बहू भी। ए माँ, थोड़ा आराम कर लिया कर, के सारी हाण कामां में लागी रह सै? ए बेटी, तू तो खेत में चली जा सै, फिर मैं आड़े पड़ी के करूं? माँ एकली किस गल्ला बड़बड़ावे है? काम करे ल्यूं एक आधा। कोई दिखदा भी कोन्या, माँ बड़बड़ावे किसके गेल्यां है? बेरा नी, ये ढूंढ में चाल के रहा है, पूछूं तो कोई बतांदा नी। अर खेत में जाण की कौन सी बात होगी इब? देखूं हूँ पूछ कै नै, के बेरा बता ए दे। मन्नै तो नू लाग्गै बाबू तो बीमार था ए, अर या माँ भी इसी होगी। पूछ के देखूं, बता देगी तो। फेर माँ, खेत क्यार का काम तो नुए चालता रह्या करे, अर बाबू नै भी थोड़ा सा ध्यान तो राख्या कर। तन्नै बेरा है ना, उसके पां में तो चोट लाग रही सै। रही बेटी, तेरे बाबू का ध्यान राखण खातर। निशा। माँ, किसके गेल्यां बतलावै तू? किसे गेल्यां ना, मैं तो बर्तन धोऊं थी बेटी। अच्छा, मन्नै तो माँ तू नू कह थी, अक निशा कोए कोनी। अर इब तू आपे आप। ना बेटी, इसी किमे बात कोन्या, मैं तो बर्तन धोऊं थी। माँ, नू नजर चुराए तै काम ना चालै। मन्नै के बेरा कोनी, किमे तो है, तम मन्नै बताणा कोनी चाहंदे। ना बेटी, तेरे दिमाग में फर्क सै। अर मैं किस तै बतलाऊं थी? एकली के कोई बात करया करे किसे तै? फेर हिरै फिरै यो निशा, निशा, यो चाल के रह्या है? कौण है या निशा? कोई कोन्या। न्यू बहम हो रह्या है तेरे तै निशा का। बहम माँ मेरे तो के हो रह्या है, बहम तो थारे सारे घर क्यां का हो रह्या है। बहू, तेरे तै कह दी ना, अपणा काम कर ले, कोई कोनी निशा। वो तो दिखै है माँ मन्नै, के तो किमे पा ग्या, नी जान गेड़ा आ ग्या, सै तो किमे न किमे। इब नी तो दो दिन पाछे बताओगे। बेरा ना भाई, मेरी माँ भी के करी जा है, के करेगी माँ, बता तू इनका। के करूँ थी बेटा, दरी बना दूँ, उरै कात्तर पड़ी सै, भुंडी लागै सै पड़ी। अच्छा, दरी बनाओगी के? और? मैं कहूँ था माँ, हाँ। एक बार मंगलवार आज, वो बालाजी वाला मंदिर में जाऊँ मैं एक बार। बालाजी वाला मंदिर में? हाँ। बेटा, बहुत अच्छी बात सै, उस जगह नै ना भूल जाइए तू। माँ, जिंदगी में वा ए एक जगह इसी जिसनै नहीं भूल सकता मैं। वा तो बेटा बहुत शुभ सै अपणा खातर है। अर जी तो मेरा भी करै था जाण नै, पर बहू एकली सै। फिर एक काम कर ल्यां, अगले मंगलवार नै सारयां नै ले चालांगे फिर। आज मैं जा आऊँ। ठीक सै बेटा। बाबू नै भी ले चालांगे, कई दिन हो गए बाबू नै भी। हाँ, इसका भी माथा टिकवा ल्याइए। क्यों, यो गया ही ना सै। चलो, जाऊंगा मैं। ठीक सै बेटा, जा आ। आऊँ थोड़ी देर में। तावळा बोड़ लिए बेटा, कदे उड़ै मंदिर में हांडे जा। ठीक है माँ। बाळकां के गेल्यां। देख, छोरी चली गई, पर दिमाग तै नहीं उतरदी कती भी। करूँ के मैं? इसके बाबू की मारी मुँह लै कोनी हांडे जाऊँ सूं, कदे उसनै बेरा लाग जा कि या याद राखै सै। माँ। हाँ बेटी। के हो गया? कुछ ना, बर्तन जचाऊँ थी ये। माँ। हाँ। सवेरे भी उल्टी लागी, अर फेर जमा जी दुखी पा रह्या है। के बात बेटी? बेरा नी माँ, पेट भी दुखै है। अच्छा, चल तन्नै डॉक्टर कै दिखा ल्याऊँ फिर। चल माँ, दवाई तो ल्याणी पड़ेगी, जमा उल्टियां में जी काहल हो गया। आजा तो बेटी, चल तन्नै डॉक्टर कै ले चलूंगी। पहले बता दे रे मन्नै। ले भाई, बजरंग बली करिए दया दृष्टि राखिए, आज ताईं तो तन्नै बहुत राखी है, आगे भी मैं बना के। राम पंडित जी। राम राम भाई। ले भाई, जय बजरंग बली। राम राम माता जी। जय हो, जय बजरंग बली। जय हो, जय बजरंग बली। जय बजरंग बली। राम राम, राम राम। जय बजरंग बली। हे बजरंग बली, आज तक तन्नै बहुत कृपा राखी मेरे ऊपर, मेरी हर मनोकामना पूरी करी है कि मेरा बाबू भी ठीक होण लाग्या है, थोड़ी सी कसर है उसनै और कर दे ठीक। अर घरां बाळक आण आळा है नया, तो अपनी कृपा दृष्टि बनाए राखियो, सुख शांति राखियो, और कुछ नहीं चाहिए। हे बजरंग बली, सबका भला करियो। जय हो। जय हो। जय बजरंग बली, करिए सबकी भली। ले भाई, सुत्या है बाबू। बाबू, बाबू, चल सुत्या बाबू तो। माए, माँ। बेरा ना भाई कित चले जा। बाबू, बाबू रे, ठीक सै? हाँ, ठीक। बस सो गया था बाबू? हाँ, सो गया। किधर जा रहा था? मैं तो मंदिर में जाके आऊँ बालाजी में। बेरा ना माँ कित गई? ले, माँ भी आ गई। कित चली गई थी माँ? अरे, कित गई थी? बहू का पेट में दर्द हो रहा था, इसने ले आई सूं दिखा कर। बैठ जा ले। मैं दादी बनूंगी। बाबू, सुणे मेरी माँ के कह है? सुणे। दादा बनेगा तू? दादा। इब तो राजी हो जा, दादा बनण आला इब तो। माँ, तू समझा बैठ के। जब मानेगा, ले मन्ने दे, तू के ले रही है? ले जा, दवाई है बहू की। हाँ, चल ले, चल ले। हाँ। बाबू, माँ नू कह, तू दादा बनेगा। हाँ, बन जाऊंगा फिर। ये बात होगी। के बात, खुश कोनी लाग्या? खुश तो आपे हो जाएगा। बेटा, मैं तो भगवान तै याए प्रार्थना करूँ सूं, एक एक पोती सी दे दे। चुप! बस, छोरी नहीं होनी चाहिए इस घर में। जै छोरी होगी ना, एक एक ने तमने सारां ने मार दूंगा, और उस छोरी ने भी। सुन गी ना? के हो गया बाबू? देखिए बेटा, मन्ने के किमे कही सै, अर बावला, बेटी तो लक्ष्मी हो। चुप! कौन सी है मेरी सी लक्ष्मी? बस बाबू, बस, बस। जिस लक्ष्मी कारण, देख, आज गाम में मुंह दिखाण लायक कोनी। वा लक्ष्मी चाहिए तने? कोई बात ना, फिर हाथ जुड़वा ले, मैं कोनी के करा करूँ बेटी का। ना, कोनी करूँ। हट जा। चुप होगी ना? याद राखिए, जीण नहीं दूंगा, जिंदा मार दूंगा। गिट्टी में गूठा देणा पड़ो चाहिए मन्ने। ठीक सै, ठीक सै, चुप रह तू। बाबू खातर पाणी ले दे तू, एक गिलास पाणी ले दे बाबू खातर। बाबू, बाबू। सुन लिए ध्यान तै? सुन ली। कित जा बाबू? पकड़ के ले बेटा इसने। हे भगवान, इस छोरी ने इसा काम कर दिया कि म्हारे घर में हम तो बेटी का नाम लेने के भी चोर हो गए। अर जब मेरा पोती होगी तो साच्चे भाई मार देगा। यो भी बेचारा के करे, इसने तो बेटी नहीं, बेटे की ढाल राखी थी। वा हाय निशा, के कमी रह गई थी म्हारा लाड प्यार में, जो तेरी करे की सजा एक नन्ही जान भुगतेगी। ए वा तो इब धरती पै आई भी ना सै, उसतै पहले उसकी कोख कोसी जा है। अर इब के बेरा बेटा होगा के बेटी। हे भगवान, बेटी ना चाहिए हमने, ना चाहिए हमने बेटी। अर जै तने बेटी दे भी दी, तो उस बेटी की इस घर में इज्जत नहीं होवेगी, क्योंकि बेटी के कारण आज इस कुणबे का कलंक लाग रहा है। के निशा निशा हो रही है? है कौन या निशा, जी का जंजाल बना दिया। बेरा नी कौन थी, के करया था, आज मेरी कोख पर भी सवाल उठ गए। हे भगवान, किस तै पूछूं? माँ तै पूछूं, माँ बतांदी नी। उसने पूछूं, वो बतांदा नी। बाबू ने तो कुछ पूछ भी कोनी सकती। के करूं? कड़ै कड़ै तै रोऊं मेरे कर्मां ने। ले भाई, दूध भी तो और तत्ता हो गया आज तो। सुनो के? एक बात सुनो। इसने तो छोड़ दो। बता। न्यू बता, ये कौन है या निशा? थी अक है? बावली हो रही है के? मन्ने तो कई बार कह रखी, घरां जिक्र ना करे, बाबू ने सुन ली तो कलेश हो जाएगा खामखा। तने बेरा कोनी? बाबू ने सुन ली तो कलेश हो लेगा। बहुत हो लिया, छिक ली मैं सुन सुन के। हाथ जोड़ूं, बता दो मन्ने, कौन है या निशा? देख स्याणी, मन्ने तेरे तै उस दिन एक बात कही थी, बहुत लंबी कहानी है, और टेम आने पर अपने आप बता दूंगा। कद आओगा वो टेम? तन्ने भरोसा कोनी के मेरे पे? मन्ने विश्वास है आप पे, थोड़ा बहुत तो आप भी कर सको मेरे पे, के मेरा जमा ए हक कोनी इस घर पे, अक मैं कुछ जान सकूं। अरे बावली, के बेरा तन्ने या कहानी ना भी बताऊं मैं, और तन्ने बेरा भी पाट जा। मन्ने न्यू तो बता दे, या निशा के निशा ए सै, कोई कहानी सै? स्याणी, या निशा निशा भी है और एक बहुत लंबी कहानी भी है। इस कहानी में ना सुख, इतना सा सुख है, इतना सा सुख, लेकिन जो दुख है ना, बहुत घणा है, नहीं समझ पाओगी। स्याणा, तू तू एकला इतना दुखी हो रहा, कम तै कम बता तो दे, हो सके मैं थोड़ा बहुत आपका दुख बंटवा ल्यूं। स्याणी, यो दुख तेरा सै भी अर नहीं भी। कोई ना, बाकी समय घड़ी आऊंगी जब आपको बता दूंगा तन्नै। ये आप तो सारे घर के पागल होए रहे हैं, अर गेल्यां मैं पागल बना दी। बेरा नी के होगा इस घर का, भगवान जाणे। कद ये निशा की कहाणी मेरे समझ में आओगी अर कद इनका टाइम आओगा जो ये मन्नै बतावे। अर भगवान ना करे कि वो पन्ना खुलण तै पहला ही मेरा घर ना उजड़ जा। ए भगवान, ए बाबा श्याम, ये तो तेरे भरोसे है, तू जाणे, तेरी लीला जाणे। स्याणी, के बताऊं तन्नै मैं, इस कहाणी का पूरा हिस्सेदार तो मैं भी कोनी। मन्नै तो सिर्फ 5% बात बेरा, जो मन्नै सुणी है सब तै। अर बेबे निशा, मेरे एक बात नहीं समझ में आई कि तन्नै इसा बाबू गैल, माँ गैल क्यों करया? इतना बड़ा कलंक, इतना बड़ा कलंक लगाया निशा तन्नै अक यो बाप पागल हो गया। के कमी छोड़ी थी इसने? एक बेटा की तरियां राख्या करता था। एक बेटा जो काम करया करता, सारे काम करे तन्नै। अब फिर एकदम इसा के हो गया? बहुत गलत करे निशा तन्नै। अगर तू जिंदा है ना, तो तन्नै डूब के मर जाणा चाहिए। तन्नै जीण का कोई हक कोनी। तेरी वजह तै तेरा बाप पागल होके दर दर की ठोकर खाण पर मजबूर होया। एक माँ जो अपने घर में नू दुआ नहीं कर सकती अक हे भगवान, मेरे घर में लक्ष्मी दे दे। निशा, बहुत गलत करया तन्नै। के बताऊं उसनै? वा नू कह, तू मन्नै बता निशा कौन है, बता। अरे किस मुंह तै के बताऊं मैं? निशा, तन्नै बताण जोगे छोड़े कोनी। उसनै नू कुकर बता दूं अक तू मेरे बाप के कैरेक्टर पे इतना बड़ा कलंक लगा के जा रही है कि मेरा बाप किते पंचायत में नहीं बैठ सकता। वो माणस था जिसनै हर फैसले में सब तै पहले पूछा करते। बहुत गलत करया निशा तन्नै, बहुत गलत। तेरी वजह तै म्हारी सात पीढ़ी भी नू तरसेंगी अक कदे कोई निशा पैदा ना हो जाए दोबारा इस घर में। निशा पैदा ना। ममता। हाँ माँ। बेटी, तन्नै नाट री मैं, झाड़ू झूड़ू ना काढ़्या कर, छोड़ मैं काढ़ लूंगी आपे। ना माँ, सारी हाण कितनी खाट में पड़ी रहूं, थोड़ा बहुत काम भी जरूरी है। बेटी, इसी तो तेरी संग रह सै। अर देखिए, पूरे दिन बैठी सै, भरोसा सै, मैं आपे काढ़ लूंगी झाड़ू। ले। ना माँ, थोड़ी सी रहगी, इब काढ़ दूंगी। दे ले। फिर लेट जूंगी। फिर किमे ना करूँ, फिर लेट जूंगी माँ। बता, माने कोनी। कह्या पाछे भी नहीं मानदी, तू तो कति नकटी होली। ममता, ममता, ए बेटी, ममता ए, ए ममता, अजय, अजय रे, ए ममता, आवे भी कोनी। क्या हो गया इसका? बेटा, ठा इसने, पड़ गई है, इसने चक्कर आ गया। एक मिनट, क्या हो गया इसने? तो देख। फोन कर। मैं फोन करूँ चाचा सुरेंद्र धोरै। बेटा, गाड़ी बुला ले तावड़ा सा। हेलो काका, जल्दी आ जाओ फिर। गाड़ी लिया, गाड़ी। बेटा। 10 मिनट कोनी काका, 5 मिनट में आ जा। ए न्यू कह तावड़ा आ जा। हाँ, जल्दी आ जा। ले, मैं ठा के ना खाट पर तो। चल बेटा, ठा इसने।